भगत और भगवान की जय हो। सतियां में एक सती अनसुईया, माने पति उपदेश को भाई, माने पति उपदेश को। 6-6 महीना रा बालक बणाया, ब्रह्मा विष्णु महेश को। 6-6 महीना रा बालक बणाया, ब्रह्मा विष्णु महेश को। एक समय मुनि नारद आया, शिव शंकर के द्वार पे भाई, शिव शंकर के द्वार पे। वे सती अनसुईया का नाम रटे, वे धुन वीणा की तान में। सती अनसुईया का नाम रटे, वे धुन वीणा की तान में। सती अनसुईया का नाम रटे, जद पूछण लागी पार्वता जी, पूछण लागी पार्वता। कहो नारद जी, मेरे से बढ़कर हुई दुनिया में कौन सतिया? कहो नारद जी, मेरे से बढ़कर हुई दुनिया में कौन सती? आप तो मैया उस नारी के केस को पूछे लां जी, के आप तो माता पूछ ना वो उण नारी के केस को, उण नारी के केस को। 6-6 महीना रा बालक बणाया, ब्रह्मा विष्णु महेश को। आप तो माता पूछ न पावो उस नारी के केस को, उस नारी के केस को। 6-6 महीना रा बालक बणाया, ब्रह्मा विष्णु महेश को। 6-6 महीना रा बालक बणाया, ब्रह्मा विष्णु महेश को। 6-6 महीना रा बालक बणाया, ब्रह्मा विष्णु महेश को। 6-6 महीना रा बालक बणाया, ब्रह्मा विष्णु महेश को। वां से चाल्या नारद जी, वे गया लक्ष्मी के द्वार पे भाई, गया लक्ष्मी के द्वार पे। सती अनसुईया की करे बड़ाई, धुन वीणा की तान पे। सती अनसुईया की करे बड़ाई, धुन वीणा की तान पे। लक्ष्मी जी विष्णु जी ने पूछे, पूछे शिव जी ने पार्वता भाई, पूछे शिव जी ने पार्वता। ब्रह्माणी ब्रह्मा जी ने पूछे, दुनिया में ऐसी कौन सती? ब्रह्मा जी ब्रह्माणी ने पूछे, दुनिया में ऐसी कौन सती? ब्रह्माणी ब्रह्मा जी ने पूछे, दुनिया में ऐसी कौन सती? सती अनसुईया एक सती है, माने पति उपदेश को भाई, माने पति उपदेश को। 6-6 महीना रा बालक कर दिया, ब्रह्मा विष्णु महेश को। 6-6 महीना रा बालक बणाया, ब्रह्मा विष्णु महेश को। एक तरफ विष्णु जी चाल्या, दूजी तरफ शिव शंकर जी भाई, दूजी तरफ शिव भोला जी, तीजी तरफ ब्रह्मा जी चाल्या, ब्रह्म लोक ने छोड़ जी। तीजी तरफ ब्रह्मा जी चाल्या, ब्रह्म लोक ने छोड़ जी। तीजी तरफ ब्रह्मा जी चाल्या, ब्रह्म लोक ने छोड़ जी। एक जगह तीनों टकराया, एक दूजे ने देख। एक दूजे ने देखे जी, एक दूजे ने देखे जी। सबसे पहले शिव जी बोल्या, विष्णु जी कित जाओ, कित जाओ जी। सबसे पहले शिव जी बोल्या, विष्णु जी कित जाओ जी। सबसे पहले शिव जी बोल्या, विष्णु जी कित जाओ जी। हम तो जावे सती अनसुईया के जी पति धर्म पालण को। हम तो जावे सती अनसुईया के पति धर्म को डिगावण ने, पति धर्म को डिगावण ने। 6-6 महीना रा बालक बनाया ब्रह्मा विष्णु महेश को। 6-6 महीना रा बालक बनाया ब्रह्मा विष्णु महेश ने। सबसे पहले शंकर बोल्या, सुनो विष्णु मारी बात जी, भाई सुनो विष्णु मारी बात जी। जगतपति कहलावे जग में उन तीनों की नीत फिरी। जगतपति कहलावे जग में उन तीनों की नीत फिरी। तीनों देवता भिक्षा लेवण जावे अनसुईया के द्वार पे, भाई अनसुईया के द्वार पे। तीनों देवता भिक्षा लेवण जावे अनसुईया के द्वार पे, भाई जावे अनसुईया के द्वार पे। सती अनसुईया भिक्षा देवण आई अपने द्वार पे। सती अनसुईया भिक्षा देवण आई अपने द्वार पे। निर्वस्त्र होन भिक्षा देवो जद मैं भिक्षा लेवांला। निर्वस्त्र होन भिक्षा देवो जद मैं भिक्षा लेवां जी, जद मैं भिक्षा लेवां जी। इतरी बात सुनी अनसुईया थर थर कांपे शरीर जी। इतरी बात सुनी अनसुईया थर थर कांपे शरीर जी। अब तो लाज बचावो सांवरा, इज्जत थारे हाथ जी, इज्जत थारे हाथ जी। और जोर तो चाले कोनी, पति चरणा में जाय पड़ी। और जोर तो चाले कोनी, पति चरणा में जाय पड़ी। पति उपदेश याद ने पति लियो अपने हाथ में, जड़ लियो अपने हाथ में। पति उपदेश याद किया सती ने, जड़ लियो अपने हाथ में, भाई जड़ लियो अपने हाथ में। 6-6 महीना रा बालक बनाया ब्रह्मा विष्णु साथ में। 6-6 महीना रा बालक बनाया ब्रह्मा विष्णु साथ में। 6-6 महीना रा बालक बनाया, पालणिये पोढ़ाया जी। 6-6 महीना रा बालक बनाया, पालणिये पोढ़ाया जी, भाई पालणिये पोढ़ाया जी। तीनों ने गोदी में लेकर अपना दूध सती ने पिलाया जी। तीनों ने गोदी में लेकर अपना दूध पिलाया जी। सतियां में एक सती अनसुईया, ध्यान पति उपदेश को, भाई मान पति उपदेश को। 6-6 महीना रा बालक बनाया ब्रह्मा विष्णु महेश को। 6-6 महीना रा बालक बनाया ब्रह्मा विष्णु महेश जाय रया। सती अनसुईया जाय, सती अनसुईया का जयकारा नारद मुनि लगाय रया। सती अनसुईया का जयकारा वे नारद मुनि लगाय रया। सती अनसुईया का जयकारा नारद मुनि लगाय रया। 6-6 महीना रा बालक बणाया ब्रह्मा विष्णु महेश नो। सतियन तो नारद चाल्या, पासे तो मुनि सागर चाल्या। मनाय लिया गणेश को, कोई मनाय लिया गणेश को। कैलाशा पर गया नारद जी, पार्वता जी रोय रया। कैलाशा पर गया नारद जी, पार्वता जी रोय रया। बैकुंठा में जावे नारद जी, लक्ष्मी जी बेसुध पड़्या। भाई लक्ष्मी जी बेसुध पड़्या। ब्रह्माणी का हाल बुरा है, रो रो कर वे गाती है। ब्रह्माणी का हाल बुरा है, रो रो कर वे गाती है। ब्रह्मा गए देवों के दाता, ऐसी आवाज लगाती है। कहाँ गए देवों के दाता, ऐसी आवाज लगाती है। अब नारद जी ने गुरु बनाया, पहुंची सती के द्वार रे। अब नारद जी ने गुरु बनाया, पहुंची सती के द्वार पे। हाथ जोड़ लक्ष्मी जी बोल्या, शीश झुका कर पार्वता बाई, शीश झुका कर पार्वता। ब्रह्माणी यूं उठ कर बोली, अब तो माफ करो माता। ब्रह्माणी यूं उठ कर बोली, अब तो माफ करो माता। हाथ जोड़ कर नानी बोली, अब तो म्हाने माफ करो, अब तो म्हाने माफ करो। तीनों देवता ने माफ करो, वे तीन लोक रो काज करो। तीनों देवता ने माफ करो, वे तीन लोक रो काज करे। सतियां में एक सती अनसुईया, माने पति उपदेश को, भाई माने पति उपदेश को। 6-6 महीना रा बालक बनाया ब्रह्मा विष्णु महेश को। बोलो सती अनसुईया की जय हो। भीष्म राजा के पांच पुत्र थे, छठी रुक्मण बाई जी। भीष्म राजा के पांच पुत्र थे, छठी रुक्मण बाई जी। कजरी वन में जाई मारा खाती, रूख चंदन रो कटाई जी। कजरी वन में जाई मारा खाती, रूख चंदन रो कटाई जी। पालणियो घड़ लाई रे खाती, जनमी रुक्मण बाई जी। पालणियो घड़ लाई रे खाती, जनमी रुक्मण बाई जी। सोने साई डांडी रे खाती, मोर पपैया मांडी जी। सोने साई डांडी रे खाती, मोर पपैया मांडी जी। चोखी चोखी खात कोराई, रेशम डोर बटाई जी। चोखी सठी रुकमण बाई जी। भीषम राजा रे पांच पुत्र थे, सठी रुकमण बाई जी। पगल्यां रे सामे फूल कोराई, सिराणे पटिया मंडाई जी। पगल्यां रे सामे फूल कोराई, सिराणे सुवटिया मंडाई जी। अब तो अब रुकमण ने पालणिये बुलावे, सगळा ही झुलावे जी। अब रुकमण ने पालणिये में सगळा ही हुलराई जी। अब आज रुकमण नावण जावे समद तळाव रे माई जी। आज रुकमण नावण जावे समद तळाव रे माई जी। रुणक झुणक पग नेवर बाजे, सुगड़ सहेल्यां संग जावे जी। रुणक झुणक पग पायल बाजे, सुगड़ सहेल्यां संग जावे जी। और सहेल्यां हीरा पीरा रुकमण बीच सिधाई जी। और सहेल्यां हीरा तीरा रुकमण बीच सिधाई जी। जब जल माई डूबण लागी, याद किया गिरधारी जी। जब जल माई डूबण लागी, याद किया गिरधारी जी। भुजा पकड़ हरि बायर लाया, कुळ री बात पुछाई जी। भुजा पकड़ हरि बायर लाया, कुळ री बात पुछाई जी। कौण देश में जन्म तुम्हारो, कौण घरां अवतारी जी। कौण देश में जन्म तुम्हारो, कौण घरां अवतारी जी। कुंदनापुर में जन्म हमारो, भीम घरां अवतारी जी। कुंदनापुर में जन्म हमारो, राजा भीम घरां अवतारी जी। भीषम राजा के पांच पुत्र थे, सठी रुकमण बाई जी। भीषम राजा के पांच पुत्र थे, सठी रुकमण बाई जी। नानी किसी माय सोलंकी, मैं हूँ जात पवारी जी। नानी किसी माय सोलंकी, मैं हूँ जात पवारी जी। भाषा देवो मोने भीम री कंवरी, बिन भाषा मत जावो जी। भाषा देवो मने भीम री कंवरी, बिन भाषा मत जावो जी। भाषा तो मैं जद हरि देवां, रूप चतुर्भुज धारो जी। भाषा तो मैं जद हरि देवां, रूप चतुर्भुज धारो जी। रूप चतुर्भुज धारो सांवरे, शोभा वरणी भुज धार्यो रे सांवरे, शोभा वरणी में जावे जी। शिव रा वासा ब्रह्मा रा वासा, वासा कृष्ण मुरारी जी। शिव रा वासा ब्रह्मा रा वासा, वासा कृष्ण मुरारी जी। जन्म जन्म रा पति हमारा, मैं अर्धांग्या थारी जी। जन्म जन्म रा पति हमारा, मैं अर्धांग्या थारी जी। जन्म जन्म रा पति हमारा, मैं अर्धांग्या थारी जी। केवे सांवरो सुणो रुक्मणी, थे तो खुशियां मां रहीजो जी। केवे सांवरो सुणो रुक्मणी, थे तो खुशियां रहीजो जी। माँ बेटो कोई मतो विसार, कागज माने देजो जी। माँ बेटो कोई मतो विसार, कागज माने देजो जी। केवे रुक्मणी सुणो कृष्ण जी, आ थे भली विचारी जी। केवे रुक्मणी सुणो कृष्ण जी, आ थे भली विचारी जी। लगन सांकड़ो सावो नेड़ो, कागज पोसे नाई जी। लगन सांकड़ो सावो नेड़ो, कागज पोसे नाई जी। एक घड़ी और एक रात में कागज आय घर देसी जी। एक घड़ी और एक रात में कागज आय घर देसी जी। वासा देवी मेरी कंवरी रंग महल में आई जी। वासा देवी मेरी कंवरी रंग महल में आई जी। भीष्म राजा के पांच पुत्र थे, छठी रुक्मण बाई जी। भीष्म राजा के पांच पुत्र थे, छठी रुक्मण बाई जी। सामे मिलगी माय सोलंकी, अति कठ देर लगाई जी। सामे मिलगी माय सोलंकी, अति कठ देर लगाई जी। जब जल माई झूलण लागी, आ गया कृष्ण मुरारी जी। जब जल माई झूलण लागी, आ गया कृष्ण मुरारी जी। जब जल माई नावण लागी, आ गया कृष्ण मुरारी जी। वासा दे माने देख मार नहीं आई, लाज करी अति भारी जी। वाने देख मैं बार नहीं आई, लाज करी अति भारी जी। अठे अठे मारी कन्या रुक्मणी, कुळ में दाग लगायो जी। अठे अठे ए मारी कन्या रुक्मणी, कुळ में दाग लगायो जी। बड़ा घरां में जन्म लियो, ओ थे जाय गवाळियो बतळायो जी। बड़ा घरां में जन्म लियो, थे जाय गवाळियो बतळायो जी। बड़ा घरां में जन्म लियो, थे जाय गवाळियो बतळायो जी। हटे हटे मेरी माय सोलंणी, हट जा जात पराई है। हटे हटे मेरी माय सोलंकी, हट जा जात पराई है। पदम बणजारे मैं पाए लागूं, मारो वर गिरधारी जी। पदम बणजारे मैं पाए लागूं, मारो वर गिरधारी जी। भीषम राजा के पांच पुत्र थे, छठी रुक्मण बाई जी। भीषम राजा के पांच पुत्र थे, छठी रुक्मण बाई जी। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो।